आई हम विजेंद्र गिरी और आज रोज पे समाजी के गीत भेज रहा बनी जन विवाह शादी में हमने के परंपरा बा। बहुत भाग्य से घर में लड़की पैदा होले, ऐसे लोग बुजुर्ग लोग कहले बा बेटा होला भाग्य से तो लड़की होले सौभाग्य से। हर बेटी के बाप मिल सकता रहे लेकिन हर बाप के एगो बेटी नहीं मिल सकत। यह प्रोजेक्ट स्टूडियो हमरा विनोद बिहारी जी के बा और ये कैसेट हमरा अपना चैनल से रिलीज होके वाला बा विजेंद्र गिरी ऑफिशियल पर। एक गीत से आनंद ली, पारंपरिक गीत बा जना बस सेवा करे जा रहा बने नाल से बबुआ हमारा सत्येंद्र कुमार शर्मा जी और बेंजू से बबुआ भिखारी जी और जोड़ी पवाड़े हमारा दास शंकर चेला जी और कलारनेट पर भाई फिरोज अंसारी जी। तो पूरा भोजपुरी समाज के दिल से अभिनंदन स्वागत करब। और हर परिवार में लड़की बिया एक गीत से कुछ हमने के याद आई कि हमने के परंपरा, हमने के संस्कृति, हमने के सभ्यता, हमने के कल्चर और हमने के कौना कल्चर में जन्म ले बानी, कौना कल्चर में बानी। एक गीत से रुआ जरूर मिली और हमारा उम्मीद बा कि सबके अच्छा लगी तो सब्सक्राइब जरूर करब और कमेंट बॉक्स में अच्छा बात लिखब। विनोद बिहारी जी के बाद हमारा स्टूडियो से प्रस्तुति बा लड़की के कन्यादान और शादी के विवाह में कैसे गीत होला, एकरे सरुआ सब आनंद उठाई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी बोले वाला। तू ताए बेटी तमुआ का नई
कहे लागिए बाबा तमुआ तो नईब सूरज के कर भयालो तहे कहे लागिए आमा तमुआ तो नईबू सूरज के करबू आलो तहे आजुले बानी बाबा रौरी नगरिया बिहन जाई भी बड़ी